देश में हर आदमी एक दूसरा से परेशान बा है। उस माझी गीत बा पीछे बा और एक दूसरा से लोग अब यही जाबे दम्बा और धन कल जुगवा के अरे अब आगरम बा धन कल जुगवा के एक दूसरा से लोग हरी हवा बेदम्बा धन कल जुगवा के अब आगरम बा धन कल जुगवा के। देखिए कैसे बीच के रास्ता को खोजता अमीर बने खातिर चाहता अमीर बनो सभे आसानी से चाहता अमीर बनो सभे आसानी से चोरी घूस खोरी सीना जोरी बेईमानी से चोरी घूस खोरी सीना जोरी बेईमानी से हर मेहनत मजूरी मुश्किल यह सब सुगम्बा और कल जुगवा के आज आगरम्बा और कल जुगवा के। आज के समाज के ओकरे पनाज बा बन के सरताज जे अरे लुटले अनाज बा हर पे चले ईमान धरम हर लाज ना शरम बा धन कल जुगवा के अब आगरम बा धन कल जुगवा के। अरे रक्षक भक्षक बन के